सिंध जे बेहतरीन कवि अयूब खोसे जो गज़ल अवां जे नज़र करियूं था। पत्थर जो शहर छा जाने। गुलाबी टहक जो छमको पत्थर जो शहर छा जाने। निकुरो इश्क नेणन जो पत्थर जो शहर छा जाने। उहे महबूब के मुरकूं जिनी में गहर ॻोठनि जी, उन्हनि जी नींद जो तजलो पत्थर जो शहर छा जाने। कतीअ जी राति पूराली हथनि जो बार छातीअ ते, ॾंदनि में चप हेठियूं छो पत्थर जो शहर छा जाने। कतीअ जी राति पूराली हथनि जो बार छातीअ ते, ॾंदनि में चप हेठियूं छो पत्थर जो शहर छा जाने। सितारा नरम साहिन जा भितिन जी माठ में भुणकनि। सितारा नरम साहिन जा भितिन जी माठ में भुणकनि। ग़मनि जी मेड़ जो घेरो पत्थर जो शहर छा जाने। असां बेताब नज़मनि जा किथां उनवान हिनांदा। असां बेताब नज़मनि जा किथां उनवान हिनांदा। कुंवारी चीच जो छलड़ो पत्थर जो शहर छा जाने। पिरह जी हीर में तुंहिंजी अची वे यादि वणजारी। पिरह जी हीर में तुंहिंजी अची वे यादि वणजारी। मिली वियो माक सां ॻोढ़ो पत्थर जो शहर छा जाने। अञा ख़ुशबू उन्हीअ जे खे किथे बि निंड ई नाहे। अञा ख़ुशबू उन्हीअ जे खे किथे बि निंड ई नाहे। ॿरियो जो ख़्वाब जो चोलो पत्थर जो शहर छा जाने। पत्थर जो शहर छा जाने।